বুড়ি ছেল মারি কিনা কটিং করুছন মুই যে ভল মটন মিলবা বলি করি ধাই আসিছে পুয়া মুই ই শনিনে পড়ি গলি আজি কিন দোকান কে জিবি আউ কিন দোকানর মটন নি কিনা ঘরকে গলে ভল হেবা বাকি সবু কথা ছাড় তমে পুরা ভল হিসাব নে কহ যে ই দাদা জিন কটিং করুছন ই মাংস একচুয়ালি বুড়ি ছেলর মাংস এ কি ভল মেলছার মাংস এ যে কমেন্ট নে কহ ই ব্লগ ভিডিও লাস্ট পতে দেখবো বলে তো পুরা জানি যিব যে একচুয়ালি এটা বুড়ি ছেল সে এ কি ভল মেলছা এ আজি তো নিহাতি কনফার্ম হেব ইয়াডে আমর মৌসা মাংস কটিং করুছন আজি আমি মটন নেবা চকর থি 2 ঘন্টা ইনেকে জগি সারলু না আজি লোক বা কাসিছন তো নিহাতি মটন নি করি একা জিবাকে পড়বা 2 ঘন্টা তো মুই জগি দেলি না বাকি মোর সাঙ্গে নে জিন মনে আসিছন সে মনে জগি জগি বোর হি যে সারলে না তো চলো বিনা টাইম ওয়েস্ট করে কিনা ব্লগ ভিডিও স্টাर्ट করমা जुहार जय मां माणिकेश्वरी आशा करछे आपण माने भी भल रे थिबे मुई भी भल रे अछि फिर थोड़े गोटे मोर नवा ब्लॉग वीडियो थी आपण मान के सबके स्वागत मोर ई ब्लॉग वीडियो के देखबा आगरु दया करी सब लोग के रिक्वेस्ट मोर चैनल के जे भी नुवा करी आसीचो बेले सब्सक्राइब गोटे करी किना बेल आइकन के क्लिक करी थियो काहे जे कि बेले मुई जिन भी ब्लॉग वीडियो फास्ट ने अपलोड करबी तमे जदी बेल आइकन के क्लिक करी थिबा बेले तमर पाके फट से मोर वीडियो पहुंची जिबा फाइनली आमे माणिकेश्वरी छक पते पहुंची जे सारलु ना आज आम घर के बहुत लोग आसीचन तो सेतिर लागी आमे मटन आनी जाउछु आम घर के किन लोग मने आसीचन जे तमके कहि दउछे मोर मौसा मेसी घरे भी आसीचन आउ मोर भंजय घरे भी आसीचन सामना ने देखुछ तो स्पेशल मेलछा मने इनके 3-4टा बंधा हेचे गोकुलदा मांस कटिंग करबा थी बिजी अछन मुई गोकुलदा के कहसी मांस 2.5 केजी दियो गोकुलदा मते कहसन जे टिके जस्ट वेट करि दियो नेक्स्ट मारले तमके 2.5 केजी मांस मुई दी देबी गोकुलदा हेंता कहला के आमे 3 लोग टिफिन खावा लागी पले आसु मुई से आडे मटन दुकाने कथा वार्ता करूछे इयाडे मोर मौसा आरु मोर भाई आसी किना फटाफट टिफिन खाई दी सारले ना मुई टिफिन खाबाती पछे पड़ी गली से मने खाई सारला के पछे आसी किना एबे मुई टिफिन मागुछे टाइम भी 9:30 प्लस ही गला ना खरा भी बहुत होचे मते भी बहुत भोग लागुछे देखुछ तो 20 टंका के पूरी 2टा बिरी बडा गोटे दीचन मते तो बहुत भोग लागुतीसी फटाफट खाई देसी देखुछ तो सामना थी 3 पट मेलछा बंधा हिचे ई भितरु एका किनटा गोटे मारले हमके मांस 2.5 केजी मिलबा दया करी सब लोग के रिक्वेस्ट हमर भवानी पाटना पाखर लोग माने जे भी मटन स्पेशल खोजुच बेले मेदनीपुर के आसी किना गोकुलदार दुकान नु मटन नियो ई मटन दुकान ने दिन के 2टा के 3टा मारबे पछे सिना बाकी बूढ़ी छेल मारो ने का नहीं गोकुलदार स्पेशल मेलछा मन के बाहरे बांधी दिसन 10-15 लोग ठीक हेले से मेलछा के मारी किना फटाफट बिक्री कर देसन मुई ई मटन दुकान के जेते थर भी मटन आनी आसी चे सबु थर स्पेशल मटन एका नीचे आउ सामना ने बंधाई दिसी मेलछा गोटे गुटे गुटे लोग डाउट ने भी रहेसन सामना ने भल मेलछा बांधी किना भितरे ने बूढ़ी छेल मारीचन बोली किना भी गुटे गुटे लोग डाउट ने रहितिसन से डाउट के क्लियर करबा के चाहुचन बेले टिके वेट कर देबे भितरे ने जिन मेलछा मोराइतिबा से मांस सरला बेले बाहरे बांधला मेलछा के भी मारबे मेहनत कला पैसा है भाई निजर 2 आखी देखी किना भल मेलछा मांस आनी किना घरे रांधले बहुत भल लागसे वीडियो के कंटिन्यू देखुछ तो 4 लोग मिसी किना गोटे मेलछा के मारी देले आउ भल से सफा करूछन इने के सफा सुतर रो कमी केते बेले भी नै करन आमे आसी किना गोटे घंटा प्लस ही गला ना भल मेलछा मांस नेमु बोली किना गोटे घंटा भी जगिचु ई दुकान नु रक्ति पुटा जे भी नेबा के चाहुछ बेले 2 दिन आगरु कांटेक्ट करबा के पड़बा तो चलो मेलछा के केंता करी सफा करूचन जे तमे कमेंट ने निहाती भाबरे जणाबो भल से सफा करूचन कि खराब से वीडियो के भल से देखो आउ कमेंट निहाती भाबरे करो
ଲଗା ଯା ଟିକେ नहीं खराब কালকে দেবো দেখ বাবুল ভাই বড় কালকে দেবো মধু কারণে কইছে ফোন করিছে ভাই তখনই পাঠালো না পুরে আনলে তো না লাগি দেওয়া ওই কেটে তোমার আনলে পুরে আজ বাড়া কি হ্যাঁ অধিক ওই ছেলে আছে ওই একটা কালে কাজ কাম লাগে ওই আজ কত রোজ বাজা হবে ये भी कुछ छोड़ने को होता है बहुत भी ज्यादा मीडियम मीडियम वो बोले कुछ छोड़ने नहीं हुआ अभी किस ফুল হবা আর গুলো লোক আমরা বনা কথা করব কারণ লাগে আর বহুত কিছু না আমরা রকম করি চর্বি ঠিক অধিক দিতে হবে চর্বি দিয়ে দেবে কোন জায়গায় এটা দিবা যাবে ছোট লোক কো বলছেন এই যাবো ভাই হ্যাঁ কোনটা কেটা তোমা হ্যাঁ হ্যাঁ দেখুছ তো আমার মৌসা 2 ঘন্টা জগি কিনা বহুত টেনশন হয়ে যাইতিলে না মুই গোকুলদার দোকান কে যেতে থরবি মটন আনি আসিছে যেতে বি মাংস নিয়ে মাক্সি আউ ডাইরেক্ট নি যাসি আজি আমার মৌসা সঙ্গে নে মটন আনি আসলি মৌসা পুরা ভাল ভাবরে জানিছন যে গুটে মেলছার কিন পাখর পিস মনে বহুত টেস্ট রয়েছি আউ স্মুথ রয়েছি যে ভাল ভাবরে জানিছন আমার মৌসা আজির মটন বহুত টেস্ট লাগবা আমার মৌসা ভাল ভাল জায়গার পিস মনে মাগিছন খাওয়া লাগি বহুত বড়িয়া লাগবা আজির ব্লগ ভিডিও তমকে টিকে বি ভাল লাগলা বেলে লাইক কমেন্ট করবাটা নাই ভুলবে।